तो मेला देखना बाकी हे। वीडियो बना है भैया। जय जोहार संगवारी हो। तो हमन शिवनारायण के मेला देखे जात हन। रस्ता में हमन के बलौदा के भट्टी पड़े हे। मारबो का भाई? मार लेथन आधा आधा, देख लेवा। हवे। शिवनारायण से ज्यादा दूरिया नहीं है, बस 4-5 किलोमीटर हवे शिवनारायण से। अगर आप मन भी चाहा, आप मन मतलब पिए के शौक लागही, तो आ सकता। आप मन ला पूरा मेला के नजारा दिखाबो। चला तो देखथन, थोड़ा मोड़ा मार ले। चला, चला, चला। संगवारी हो, तो हमन ए दे दारू वारू पी के भाई, ए दे अब शिवनारायण के लिए निकलत हन। देख सकत हा कि मेला के समय चलत हे, तो रोड कोन हिसाब से भीड़ चलत हवय। हाँ। अउ ए दे पेट्रोल टंकी बा हे, तो हिसाब से हम पेट्रोल वेट्रोल डलात हन। अब ज्यादा तो फोकस नहीं कर पात हन हमन, काहे अतका ट्रैफिक हवय ना। अरे महाराज होटल, प्रसिद्ध होटल। ए दे मोड़ आगे हमन के। अब यहाँ से हमन होके जाबो शिवरीनारायण मेला। हाँ। तो आप मन देख सकत हो कि कोन हिसाब से भीड़ चलत हवय। तो जांजगीर चांपा जिला आपका स्वागत करता है, हार्दिक अभिनंदन करता है। ये हमारा महानदी। ये महानदी है, एकर ही एक उपलक्ष्य है कि यहाँ तीन नदी के संगम हवय, जोंक नदी, शिवनाथ नदी और महानदी। एमा बहुत ज्यादा आदमी अस्थि प्रवाह के लिए भी आथे, तो आप मन देख सकत हव, यहाँ पे डैम बनत हवय। अउ ये दीदी बहिनी मन जो भी मन दिखत हे ना, ये सब मेला जात हवय। तो संगवारी हो, अब पुल पार हो गए हवय, तो हमन अब रोड में हवन। तो आप मन जब आहा ना शिवरीनारायण, तब आप मन ला ना नेहरू उद्यान मिलही, पार्क। वहाँ पहुँचने वाला है। वहाँ पहुँचने वाला है ना, और दिखाथन कि शिवरीनारायण के जो पार्क है, उद्यान है, वो कौन टाइप के, देख सकत हा, पूरा ठेला वेला लगे हवय, चाट गुपचुप ये सब चीज। ये देखा, नेहरू बाल उद्यान। तो संगवारी हो, मेला जाए से पहले आप मन ला हमन गार्डन के पूरा नजारा दिखा देथन। देख लेवा, देख लेथन, आप मन ला पूरा नजारा दिखाथन। आप मन के पूरा गर्लफ्रेंड ला घलो घुमा सकथन, पूरा फैमिली वाले सब ला ला सकथन। पूरा चलो नजारा आप मन ला दिखाथन। कुछ नहीं कहा था भाई, चल आप मन ला। अबे गर्लफ्रेंड ला नहीं, दाई लोग तक ला सकत हस, है ने? लौंडिया बात बन गई तो है ना? अरे चल, चल, सब ला सकत हस, है मतलब वही होवे। हाँ, वही। चला, आप मन ला नजारा दिखाथन सर। चला संगवारी हो, आप मन ला हमन अंदर के नजारा दिखाथन। तो संगवारी हो, आप मन देख सकता, जिधर देखा तिधर पूरा हरियाली हवे। अबे, वो लाल वाली मोड़। ये हरियाली मतलब ये पेड़ पौधा। चल, हाँ, आप देख सकता। तो संगवारी हो, आप मन देख सकता है, जैसे कि हरा भरा दिखत हे, पूरा गार्डन में पेड़ पौधा एक नंबर हवे। कहाँ ध्यान है बे एकर, तो कुछ और हरियाली में ध्यान है। बोला तुमन मत देख क्या? अरे तो गार्डन के आप मन नजारा देख सकता, पूरा देख सकता गार्डन में। आप मन सब तरफ के नजारा देख सकता, कतका मस्त हवे। नहीं ना, मैं वही बिना वॉइस वाला लेते हैं। अभी तो यार नेहरू उद्यान मेला देखे जात हन, तो पहले हमन नेहरू उद्यान पड़िस हे तीर में, यहाँ पे हमन के नेहरू चाचा जी के प्रतिमा बने हुए हैं, तो देख सकते हैं स्थापना हुए, शानदार बनाए गए हवे। पीछे में तक बहुत भीड़ हवे, प्रतिमा हवे। आओ, आप मन ला नजदीक से दिखाथन, चलावा। देख सकते हो, तो कतका मस्त बनाए गए हैं, पानी के फुहारा वुहारा सब, और टोटल मस्त पूरा एकदम मस्त बनाए गए हैं। तो आप मन ला वो नजारा दिखाथन हमन, चला आगे। अरे वाह, ये दिखाथन नजारा का। नजारा पूरा देख सकते हैं। संगवारी हो, मोला एक मिल गया एक हिरन। अब एला मैं मेला में ले जाके बेचा खाना। भले एक ठो कान नहीं। भले एक ठो कान नहीं है। और एक ठो कान तो नहीं है भाई। तुम बैठ के आज मेला में। भाई, माहौल कितना नहीं दे भाई? 10 देबे? 10 का 20 भी है। तो संगवारी हो, आप मन देख सकता, यहाँ हमन मेला हिरन में बैठ के मेला जाबो। आप मन ला वीडियो में बने रहा, आप मन ला पूरा नजारा दिखाबो, गार्डन के साथ, पूरा मेला के साथ। चल भाई, आगे झूला उला सब। पूरा ले मन पूरा आना चाहिए। ओके, तो सब लात मार सकते। देख सकता, हम यहाँ गार्डन में झुलवा के आनंद उठाते हुए, आनंदमय उठाते हुए, ये पूरा हम मुंह में लारू भर रहे हैं। Like and subscribe my channel. Oh, sorry, our channel. वो स्टैंड है। मेला जाके जरूरत नहीं पड़ना चाहिए, मेला ज्यादा झुलवा यहाँ पे है। और देख सकत हो आप मन। एक झन के बाइक पूरी। जैसे कि आप मन ला पता है कि हमन गार्डन पहुंचे हैं, नेहरू गार्डन में। यहाँ हमन ला बहुत सारा आदमी मिले हैं, तो अगर हमन को थोड़ा सा पूछ लेथन, का का, कैसे कैसे मेला में हमन कैसे कैसे करत हे, का का नजरिया है ओमन के, बोल सकत। बोला तो गाइस, हम लोग यहाँ पे अब गाइस तो आ गए छत्तीसगढ़ी में। अरे तो बोल कहाँ रहे घर में? बता भाई, अब गाइस छत्तीसगढ़ी में आ गए। संगवारी हो, हमन मेला पहुंच गए हम। गाड़ी घुसा सकत हन, तुमन टेंशन मत लेवा। पूरा अंदर। और देख सकत हा, हो। ये पीछे पेठा पिन खजूर ला दिखा ना रे। या। तो आप मन यहाँ पर लेना वेना चाहत हा पेठा पिन खजूर, तो मोर से संपर्क करिहा। अरे तो पानी मोर ऊपर गिरा थे। अरे ये पकड़ा दिखा ना रे। अरे ताज गाड़ी देखता होती। ये उखरा सुखरा सब लिहत ले बा। मलुक करा संपर्क करिहा। मलुक साहू से संपर्क करे। हाँ। नंबर हवे, मैं बता कुछ देर में नंबर। हाँ। साले के नंबर याद नहीं है। पिन कोड बता दे, घर के एड्रेस बता दे। आधार कार्ड सब बता हवे। ये देख सकत हा, टोपी वोपी, जो भी अपन गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड ला गिफ्ट करना चाहत हे तो फूल वूल प्रपोज वपोज दे अभी एक से। आग दे फाग दे, देख बेचारा मुद्दा से ले। ओ, क्या बात, क्या बात, क्या बात। यहाँ गंगा बात है। तो अभी भी तो आप मन सब यहाँ देख सकता। अरे, बढ़िया पार्किंग वार्किंग है। पूरा इसमें ले पार्किंग में डाल दे बाबा, ले तो ले ना, हम पार्किंग में रहेंगे। पकड़ दो साहब, बहुत हैंडल नहीं हो रहा है मेरे से। अरे, पूरा इसे घूम घूम के। लिफ्टिंग, लिफ्टिंग, बाद में ना, बाद में ये करबो। डाला, डाला कि पैदल लेबो, गाड़ी में लेबो, रेल में। गाड़ी में लेबे तो सट ले हो जाही। तो फिर गाड़ी में लेबे तो कोई ऑब्जेक्शन? बोली को नो, कोई ऑब्जेक्शन नहीं बोलबे। नहीं बोले। अरे नहीं बोलबे, तू कहाँ लगा, मैं ले गाड़ी में। चल ना, एती बाद में लेत रहिबो ना, मतलब वॉइस ओवर करबो ना सब में। चल ले देख, पूरा ले। और आवाज नहीं है। पूरा का। कौन फल बेचे आए का यार, मल्लू तुम्हारे घर के? हाँ? बाबू थोड़े आए वो। अरे, बूता के हवे। मोसी होती है, हवे कपड़ा बेचे आए। साला हो। नाम तो सुन रहा था, लेकिन को पैसा वो सुन लेगा ना, कपड़ा का है भाई, फल फूल नहीं का है। तो आप यहाँ पे जाम देख सकते हैं आप। जाम, जाम कहाँ देख? कतका दुख। लाइन लागे हम लोग। ये आईना में अपन चेहरा देख सकते हैं, गाइस हो। गाइस हो। भाई, आज पूरा हो गया। 30-50, 30-50 है, मालूम है? हाँ भैया, भाई, 2 मिनट अभी तक हो गए। यहाँ पे पिक्चर लगा है, डार्लिंग झुकता नहीं, ये भी झुका देता है, प्यार झुकता नहीं। रुक, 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 लगा। अच्छा, अच्छा, रुक, रुक, रुक। ठीक है, चल बोल। चल, हो गए। आप मन ला जाने की इच्छा होही कि मेला मा का का पिक्चर लगे हे। हमन तो छोट छोट रहेन तो निपोर पिक्चर देखे यार। तो आप मन देख सकता, डार्लिंग प्यार झुकता नहीं। देख सकता, यहाँ पर लगे हे। डार्लिंग प्यार झुकता नहीं, बीच बीच में भले झुक जाथे, ओला छोड़ दे। ये पिक्चर हवे डार्लिंग प्यार झुकता नहीं, अउ वो पिक्चर हे पुष्पा, जेमा हमर हीरो झुके नहीं, पुष्पा राज, मैं कभी झुकेगा नहीं साला। चला देखा। भाई, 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 मेरा डायलॉग। पिक्चर। झुकेगा नहीं साला। चलो, चलो, चलो। देखा तुमन के वीडियो? हाँ भैया, तुमन के वीडियो देखा हूँ। बड़े लगता है। एक नंबर के भैया। हाँ। एक तरफा बनाए हो तुमन। सही बात। हाँ भैया, एक नंबर। धन्यवाद भैया, एकदम अच्छा सपोर्ट बनाए रखना। बिल्कुल भैया, बिल्कुल। हाँ, मस्त देवार असन एक्टिंग करथस भाई तैं। अरे एक नंबर। पगला मैं तो हीरो। हाँ, तो पगला देवार में हीरो। तुमन तो लव और कुश है भैया। हाँ। एक नंबर के तुमन के जोड़ी है ना, टॉप में है भैया। लव और कुश तो हमारे गाँव में है भैया। ये भैया, जाओ भैया, यार क्या बात है यार भैया। भैया धन्यवाद। धन्यवाद भैया। हाँ भैया। फिर मिलबो भैया, जागत रहिबो तो भैया। बिल्कुल, बिल्कुल। मेला में शिवरीनारायण के। हाँ भैया। तो ये है वो पिक्चर, ये हवे संगवारी हो, डार्लिंग प्यार कभी झुकता नहीं। और ये है हमारे अल्लू अर्जुन, जो कभी झुकता नहीं। चला, हमन आप मन ला देखाथन। वो दे। हाँ। आगे, आगे। ए हवे ना, और इस संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं। और ये है पुष्पराज, जो हमर हीरो, जो कभी झुके नहीं, अल्लू साला अर्जुन। कभी झुकेगा नहीं साला। 30 रुपए में। एला लाने का। 30 रुपए लेना। क्या बे? अरे हवे हमन के वीडियो के अल्लू अर्जुन, जो साले 2 मिनट में झुक जाथे। शीघ्र पतन वाला है बेचारा। छेरछेरा मांगे बा। हाँ, छेरछेरा मांगे बा। समझा नहीं संगवारी हो, तुमन गलत गलत सोच लेथा। देख सकता आप, यहाँ लगे हैं डार्लिंग प्यार झुकता नहीं और पुष्पा लगे हैं अल्लू अर्जुन, जो कभी झुके नहीं। और एक पिक्चर आप मन ला देखा देना, का का पिक्चर लगे जेला आगे देखन, हंस झन पगली फंस जाथे। बताता हो। बनाना टाइम पहले चल। बात, बात। ए, रेला ले, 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 ओकर बाद यार। अबे आगे हंस झन पगली फंस जाबे। और यही वैसे तो कहावत है, हंसना तो लड़कियों का अदा है, इसको प्यार समझे सबसे बड़ा मलूक गधा है। हाँ। ये देख सकता, शारदा टाकीज, अकलतरा वाले, डार्लिंग प्यार महू जा रहा। महू जा भाई, महू जा भाई। हमन के बेस्ट कॉमेडियन। तो ये पिक्चर में आप मन देख सकथव संगवारी हो कि हमन के बेस्ट कॉमेडियन अमलेश नागेश जी घलोक एमा किरदार निभाए हवे, और बहुत अच्छा से निभाए हवे। देख सकथव अमलेश नागेश भैया ला। देखे पिक्चर में? हाँ, देखे भैया, एक नंबर। ये टिकट के प्राइस है 30 रुपया। अब सब झिन हा संगवारी हो, हमर पिक्चर ला देखिया। 30 रुपया प्राइस है। पिक्चर गजब के हवे, अमलेश नागेश भैया कॉमेडी भी गजब हवे। 30 रुपया के पिक्चर गजब। लालू, देखे झन भुलाना संगवारी हो। चले आवा, चले आवा, चले आवा ना। चलो, आप मन ला पिक्चर तो का का लगे हे, जेल बता देहेन। डार्लिंग प्यार झुकता नहीं, हंस झन पगली फंस जाबे, पुष्पा राज, पुष्पा पिक्चर। अब आप मन ला का का झुलवा लगे हे, तेकर नजारा देखाथन। चला, हमन झुलवा कोती जात हन। त संगवारी हो, का का पिक्चर लगे हे, जे मन ला आप मन ला हमन बता देहेन। अब बताथन कि का का झुलवा लगे हे, जेला देख सकथा, मेला म भीड़ हवे, काय काय बेचात हे, चना बूट, मेला म चाट वाट। लाइन वाइन मारे मेला म एको झिन तो नहीं दिखत हे भाई, सुन्ना सुन्ना दिखत हे। त बम बम भोले। मेला ह आज थोड़ा कम भीड़ लगत हे, संडे के ज्यादा भीड़ रहिथे, आज थोड़ा भीड़ कम हे भाई। देख सकथा, ये झुलवा हे, जेमा बचपन म हमन के मलुक ह झूलत रहिसे। ये दे दे, ये वाला म। अब आप मन ला बड़े झुलवा देखात हन, जेमा बचपन म तो झुलवा झूलत रहिसे, जवानी म घलो झुलवा झूले डराथे मा मलुक ह। पता थे मोर, हाँ। हाँ, त। हाँ, कहीं नहीं ना बे, चल ना, चल बे। सीधा। वो देखा, ज्यादा झुलवा झूलथा, देखा, ज्यादा झुलवा झूलिया तो ऐसे हो जा, एक्सीडेंट का। ज्यादा झुलवा झुलवा तो ऐसे हो जा, मार जा। जगह से झुलवा आराम के साथ झूलिया। ले रे, करके बाबू। ले दे रे। हाँ, ये झुलवा स्टार्ट हो गए। कैसे लगत मेला में आके? जोर से बोल, जोर। लाइन में मिलत हे? नहीं भाई, नहीं मिलत हे। बिल के हाल बता दो एकदम फुल के। अरे, लोन डाल दा भाई। डालबो कहिके रिकॉर्ड कर हमने। घूम, मोर पसीना। लाड मोर घामे घाम लाड। चार लो, चार लो। चल, मैं ले, चल। त संगवारी हो, आप मन ला झुलवा झूले के हिम्मत हे तभे झूलिहा, ज्यादा झूलिहा। अच्छा, अच्छा, अच्छा। त संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये मेरा का का सब बेचात हवे, जो जो लेना हे ले सकता, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये प्राइस हे। लेबे का भाई? सेटिंग में बोल। सेटिंग में? हाँ, देख, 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 लेबे तो। बने रही कि नहीं? एक नंबर, अच्छा पूरा पैकेट में ले जा, खुश रहे। उतना का नहीं है भाई। अरे, यहाँ 10-10 रुपये में, 20-20 रुपये में तो मिल जाता है। भाई, मेडिकल ले फुग्गा ले जाओ, मैं ज्यादा खुश रही। हाँ भाई। हाँ, अच्छा, अच्छा, यार, लइका तो है। अरे, लइका समझ लीजिए। ये रे, ये रे, देख सकता, फिर खजूर पेठा, आप मन घर में प्रसाद वरसाद खाई, वही लइका वइका कहूँ मन ना। हाँ, तो देवास नहीं भाई। अरे, फिर खजूर देवा दे भाई, भूख लागत है यार। लइका गरीब खाना देखे, दिन भर खा के मन लागत है, भूख लागत भाई। आज मैं तो बोलता हूँ, आवा, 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 दीदी, दीदी, दीदी। कटोरा मोर जमा धरे, हाँ? रोटी भीख मांगो, तेकर ले लेके खा। टेंशन मत ले। तो संगवारी हो, आप मन देख सकता, यहाँ भी जो गोदना ओदना गोदाना चाहता तुमन गोदा सकता। एक से एक दे डिजाइन दे हवे, जो जो पसंद आथे, पूजा, पूजा। वो ला गोदा सकता। पूजा, दूजा, पूजा, कोई भी जो लिखवाना है लिखवा सकता है। SPX। ये तो भैया हमार कारपेंटर हवे, मतलब गोदना वाले। हाँ। जो जो गोदना या गोदना करवाना करवा लिया। भैया, हाँ। कोई भी डिजाइन बना दे सर। हाँ, कोई भी डिजाइन बना सकते हो आप। सब चीज? सब चीज। कब से कर रहे हो तो? ये हमको हो गई 10 साल। बोला मोर सेटिंग बना ली, थोड़ा सा। लिख देंगे सेटिंग का नाम। हाँ सर। एक नंबर दिखी था। एक नंबर दिखेगा। लेकिन भैया, वो सेटिंग नहीं हुआ है अभी। सेटिंग करनी पड़ेगी ना आपको। हाँ। मिलती है ना? नहीं मिल रही ना। मिल जाएगी, बाजार में मिल जाएगी यार। अच्छा, पैसे अरे, पूरा मेला घूम गया, कुछ नहीं मिल रहा है, सिर्फ धूप, यार, धूप, दुकान धक्कड़ क्या के खाना पड़ रहा है। दुकान में मिलेगी, यहाँ मिल जाएगी आपको यार। दुकान में लाना पड़ेगा आपको। तो भैया, सेटिंग होने के बाद ही आऊंगा तो भैया, सेटिंग नहीं है। ये देखिए, गोदना का जो है ना। भैया, भैया, चलो, ड्राई वाला बनाता हूँ। पकड़ा रे, पकड़ा। रुक, रुक ना, ये गोदना करही ना। हाँ। देखो। ये बनवा रहे हैं, इनका देखो भैया। ठीक है, ठीक है। ये मशीन चल रही है भैया, अभी आपके सामने गोदा जा रहा है। हेल्प करते हो क्या आप लोगों की? भैया, हाँ भैया, हेल्प करते हो? आप नहीं, हेल्प करते हो क्या लोगों की? कुछ बोलबे त का? देखने लेते रहिए। आप आगे बढ़ गए। ले सकता है? तो संगवारी हो, आप मन देख सकता, यहाँ गोदना गोदाई चलत हे, मशीन स्टार्ट हे। चल। संगवारी हो, आप मन देख सकता, मैं छोटे रहे, ते मैं बहुत झूलत रहे। अब तो भैया मन झूलन नहीं देवत हे। का बा, मैं झूलिया था, एमा पूरा हवा कहाँ निकल जाए। एकर से तब मोला झूलन नहीं देवत हे। ते पहले छोटे रहे था, ते झुलवा के मजा बहुत उठात रहे। आप मन भी अपन लइका मन ला ला सकता और झुलवा झूले के मजा आनंद मन ला दिला सकता। अब चलथन बड़े झूला के। वो सबका। त संगवारी हो, आप मन देख सकता, हमन के जोड़ीदार मितान ह टैटू करवात हे मेरा, गोदना गोदात हे। अरे देखथन का गोदना गोदात हे, वो पार ले लेना भाई, दिखेगा। हमन तो यहाँ आ रहे हैं, हमन तो आ रहे हैं आप मन ला मेला दर्शन कराबो करके, लेकिन साथ में खुद दर्शन करत हन, अउ हमन ला चस्का लग गे गोदना गोदाए के। थोड़ा थोड़ा और आएगा क्या ये? चढ़ाए वाला करना बे, करना है भैया, आप रहेगा। देख लो भैया, सेम दिखना भैया। सेम यार भाई, तो सेम होते तो सेना बना बनते हैं। फिर आ गए, फिर आ गए। एकरो लेन गए, एकरो आना चाहिए। घुस जा, घुस जा मोबाइल। अनरिप्लेसेबल। ईर, ईर, ईर। हाँ? ईर, ईर। टैटू करवा कर बे, निकल जा। भाई, भाई, शॉट ले, ओकर बाद कागज पूरा डाल दे यार। गोदना वाला दिखाबो ना, पूरा अलग से वीडियो बना थे ना मन। या। बहुत ज्यादा। पूरा वो रिकॉर्डिंग करत हस, पिरात वाला ना। ए पिरावत हे गा। यही। हाँ? यही। यही। देख लो ना, सेम टू सेम घुमा दो। तबाही। सो गाइस, आप देख सकते हैं यहाँ पर गोदना पूरा हो गया। ये इधर दिखा रे। भाई, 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 भाई। ऐसे बना। सो गाइस, संगवारी हो, आप मन देख सकते हैं यहाँ पे मेहंदी हो रहा है। गोदना करिया, गोदना प्लस मेहंदी है ना। चला तो इसे ले चल, हम बाद में बोल लेबो। इधर सुन ना, सब बगल के बोला, चल, बैग ला दे। एडिट कर बोल लेबो, हमन उमेर एडिट कर बोले। तो संगवारी हो, आप मन देख सकता है, यहाँ पर बाली वाली सब बेचाए आहे, जो लेना है ले सकता है। यहाँ पर आप मन ला रेंग वेंग के प्यास व्यास लगही, गन्ना जूस खा पी भी सकता है, जो कर सकता, देख सकता है आप मन पूरा। मारेगा। दे में भयंकर दिखत हे। त यहाँ बुड्ढी के बाल आ गए, बुड्ढी के बाल खा दो। ये देख सकता, बुड्ढी के बाल खा सकता, बांसुरी, ये झुलवा। एला बोलथे डांसिंग झुलवा। संगवारी हो, आप मन देख सकता, झुलवा झूले कतका भीड़ हवे। ये हमन के ईश्वर भैया, देख ईश्वर, तोरो ले लेथन भाई। अब अंदर जाओ, बड़े झुलवा को। अच्छा। हाँ, करना था। हाँ, कर, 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 ठीक, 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 थंबनेल पर कर। थंबनेल बहु मैंने तुझे फोटो खिंचवा ले। कैसे लगा संगवारी हो? मलक, मलक। भाई। एखन साले ऊंचा ऊंचा जावा। दूर, दूर। भरत। आ, हेलो, कुछ तो कर रहे ये। डोकरी वोकरी चुन्नी नीच लेबो, लेकिन बुड्ढी के बाल नहीं काटबो। चला, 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 आगू चला, इधर कैमरामैन मैं बन गया, तुम चला। मलक, काकरो लेबे, देख ले भाई। 250, 250, 250, 250। हर एक माल 250, हर एक माल 250, हर एक माल 250। सही में? ओ, सही में। हर एक माल 250, हर एक माल 250। ईश्वर ले ले। हर एक माल 250, हर एक माल 250। 100 रुपये का दो, देख। एक कुछ लगा ही ना मणिपुर, एक पूरा वीडियो में आओ, वो करके देखते रहे। हमन के जिंदगी ऑलरेडी झंड हवय ना, तो झंडे पड़े रहन दे। वही ठीक है। ये एक्टिवा बनाए के सोच नहीं है। चला, चला। भाई, फल वल वाला साइड तो आगे हैं यार, ये दूसरा भाई, चिप निकाल देन, तब वो भयंकर रिकॉर्डिंग होत भाई। ईयरफोन भाई, ये सस्ता सस्ता। ईयरफोन आप मन संगवारी हो लेना चाहत हो, पिक्चर विक्चर देखना चाहत हो, रात के इंग्लिश पिक्चर, तो ईयरफोन 50 रुपये में। यही वाला मतलब 20-20 रुपया वाला बेचबो कहत रहा है, 20-20 रुपया खरीद के लाते हैं, लेकिन तै नहीं माने। हाँ, कमीना। वो कहे होता था, कुछ ध्यान नहीं दे, मैं तो हाँ कह रहे हैं। अपना सेल्फी भाई। मया के चिन्हा, मया के साथी। ले लेते हो। ले लेना वो, ले लेना वो। मया के चिन्हा, मया के मुंदरी। चलो भाई, वो जान दो यार। ये रे टिगरी फुंदरी ले लेवो ना। दोस्तों, भाई बहनों, हेलो, देख मस्त है भाई। यार सारे तोरो लिहा थोड़ा पीछू में। देख भाई। देख भाई। हाँ। अच्छा। चला, जूता उता लेबो का उड़े रे? मंदिर से चलता चलो। अभी मैं गुरुवार के हाथ। 12 कलर 72 डिजाइन के सलवार सूट। 72 डिजाइन। आवा दीदी बहन मन, ये बढ़िया बढ़िया सलवार सूट लेके जावा, 70 रुपया, 100 रुपया। आप फिर आगे। ये कई कलर, कई डिजाइन के सलवार सूट, मात्र 70 रुपया, 100 रुपया। हेलो। मंदिर कहाँ है भाई, मंदिर कहाँ है? मंदिर ओती मंदिर साइड होही भाई, ओती गार्डन साइड जो पार्क टाइप बने नहीं, अउ नदिया खंड में घलोक जाबो ना। पूछत मरे ना। गरिमा साड़ी सेल, गरिमा साड़ी सेल, गरिमा साड़ी सेल। बेहतरीन साड़ियों का शानदार कलेक्शन। आइए, देखिए, छांटिए, छांट कर ले जाइए बाजार के आधे दाम पर, बाजार के आधे दाम पर। मस्त आ भाई, मैं देखा है, एक नंबर। बढ़िया, बढ़िया। एक नंबर आ भाई। साड़ी सेल, 150, 200 वाली 80 रुपए, 228 बाबू वाली मितान सही कितने हैं? 300, 350 वाली साड़ियाँ केवल 150, 400, 450 वाली साड़ियाँ केवल 200 रुपए, 475 और 550 वाली साड़ियाँ केवल 200 रुपए, 550, 600 वाली साड़ियाँ। मैं 120 रुपये में पुतरी लेके लेगे हैं, एक नंबर। मौत कुआं। चुप रे, कर रे। आवाज का। ले तो भाई, ले तो देखा। कैसे खिलौना का? 250 रुपया, बढ़िया। आपके आने से, आपकी टिकट लेने से गुड़िया मारुति सर्कस स्टार्ट हो जाएगा। देख लो ना, हमारे कहने से मात्र 30 रुपये। देखा कतका खिसियात के हे, हर गोड़ हाथ अब पूरा ना ओल्लो ओल्लो हो जात हवय। इसने मेला रही यार। ना देखा, अउ वहाँ दुनिया मेला। आवा तुमन। तुमन ठोल्लो बोल्लो हो। देखो, बस। लड़की चलाथे एक नंबर। हाँ? लड़की चलाथे एक नंबर। नहीं, नहीं। बढ़िया, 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 बढ़िया। देख भाई, तो डॉल पर डॉल लेबे त। डॉल है कि कमी नहीं है कि चुड़ैल है, तोर वाली। ऐसे भाई। ये, हाँ, इसने चुड़ैल बोला था। तोर वाली। हो सकता भाई, हम पैसा के नहीं। भाई, मैं तो कुकुर ले लेता यार, घर के में खाए बनी है, घर में कोई प्लास्टिक के काम चल जाही। ले ले भाई, ले। आप लोग का ध्यान किधर है? जाने का चाबी नहीं। छोटे छोटे लइका मन के मिला देते, छोटे छोटे बच्चा मन के। कितना बोला है? हाथी थोड़ा ले भाई। बस रे, बस। अरे सुन ना, देखा था भाई, तो मैं तो आगे से नहीं। हेलो। चलिए, चलिए। नहीं, नहीं, ऐसा काम नहीं। हाँ, ऐसे भी कंपटीशन में, चलो। मुझे बैठा दो, जीजा, एक बार। भाई। चलिए, चलिए। देखना है, जाना है, जल्दी बोला। ओ मौत कुआं यार, ओती हमन नहीं जान। ओए मंदिर का कर दो यार। मीना बाजार है ना? हाँ, तो अब हमन मीना बाजार में जावत हवन। अब मोला हेलीकॉप्टर में चढ़े के बड़ सपना रहिसे, कभू तो उड़ियात नहीं देखे रहे, आज देख ले। ओ हो हो। अउ अतका नजदीक ले कभू नहीं देखे रहे। वाह। वाह, मजा आ गया। भाई, ये वाला मजा नहीं है, लेकिन अब भैया, कैसे में देथे हमारे में? 10 रुपये के पाँच गोटी देथे संगवारी हो। अगर आप मन चाहत हा, आप मन के निशाना कैसे हे त? तो हमर भाई धरत हवय मारे बा। मार रे हल्का मार। वाह, गजब, गजब। कोई निशाना नहीं। अंधाधुन चला रहे हैं, हाँ। अंधाधुन चलाई कर रहे हैं। ब्लू दिखा, ब्लू। ब्लू। हाँ, हाँ, गा निशाना चुक गया। भाई, ये ले कोन लगा दे, देख तो रे, का लगा दे हे गा? अरे भाई, ये देख बे, ईश्वर, ये का लगा है, बिल्कुल कौन कच्चा कच्चा दिखा है? अरे भाई, कहाँ बैठे रहे? मैं कहाँ बैठे रहे? मैं कहूँ मैं कोकरो उल्टी उल्टी है बे। मोर ऊपर कहाँ उल्टी करी, मैं चढ़े दुनिया निपोर। सही तो, कोकरो उल्टी उल्टी सही लागत भाई। मोर ऊपर कौन उल्टी करी? अबे कामा बैठे रहे, गू गोबर भाई। अभी चुरत कच्चे कच्चे लागिस का? मोर मत नहीं। पोछे लागी भाई। मार भाई, मार तैं। मार, तोला आर्मी में भर्ती देवाबो हमन। बोलो कि तो कदे टाइम देखन दे। ज्यादा खा जा रे। हाक दे, हाँ, सही बात है, तैं हाक दे रे भाई, तैं हाक दे रे। मैं नहीं जाने वाला, मैं डालबे नहीं करने वाला। कहाँ मिली पानी पोस्टर? ले ले, जल्दी साफ कर ले ओला। ए संगवारी हो, तो आप मन कै कै जूता लेना चाहत हो, वो जूता आप मन ला यहाँ मिल जाही। चार जूता, पांच जूता, छह जूता, सात जूता। बड़े बड़े कलर दिखत हे। और जूता वो दिन चोरी हो रही थी, मिल जाही का? ओ, एकर कहाँ मिली भाई, ओला चोर धरही यार। अबे तो हमन फेर बाहर निकल गए, फेर हगई मुतई दिन भर लागते थे यहाँ। हाँ, ये तो हाक डारे हन। आओ काय हन? ये तो हाक डारे हन। हाँ, वो दे हाक दे इसे भाई। एकरे कार तो आत हन। हाँ, पेंट में हाक डार बेरे तो हरे। अइसने कोनो करथे? खा डार रहा है भाई, कैसे करबे? हाँ, ज्यादा खावे तैं तो। हाँ, ज्यादा खावे। मिल गया है अमान बस सस्ता सस्ता बस। हाँ, हाँ। ले रहे हैं। हाँ। फेर डारे। तो भाई, हमारे मिथुन भाई, पूरा एरिया, पूरा पार्किंग दिखा है। हाँ। सब एकरे अंदर में है। पूरा लोकल आदमी एकदम जिगरी भाई के। जो गाड़ी पसंद आथे, वो उठा के ले जावा। लाइक करें, सब्सक्राइब करें, प्लीज भाई। भाई, एक आध पौवा दे देने यार। एक आध पौवा दे दे रही था। हिला मिला। कैसे रे गुड्डू, हिला मिला, कैसे रे? हिला मिला कैसे समझ गया ना? हाँ, केहू समझा लागी। तो अगर हमन के वीडियो आप मन ला पसंद आए होही, दबा के लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, फॉलो करो, फॉलो करो। करिए। और ओकर बाद भैया हमन आप मन ला मंदिर के दर्शन कराबो। जे मन करिया, वो करिया। दूसरा वीडियो में ओकर लिए थोड़ा टाइम रहा हमन ला। अब हमन फिर कहाँ गए हैं? लाइक करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, सब्सक्राइब करो और फॉलो करो। शेयर करो। हमन टिकटॉक नहीं चलान। और फिर हम आगे हैं।